नवरात्रे रखो, लेकिन ये बहम ना राखियो कि माँ के नौरते राखण तै माता आओगी, नहीं। ना न्यू सोचियो अखंड जोत ला दी, माता रानी प्रसन्न होगी, नहीं होगी। ना ये सोचना कि भाई जागरण करवा लिया, माता राणी आएगी, ऐसे माता नहीं आती। और कैसे आती है? एक काम करणा पड़ेगा, बेशक बरत राख लियो, जोत ला लियो, पर माता ऐसे आएगी नहीं। कैसे आएगी? एक काम जो आदमी करता होगा, उसके घरां देवी आओगी, ना कोई नहीं आओ, कितना हंगा ला लियो। किसके घरां आणा पसंद करे है माता राणी? क्या जी? ए मेरी माँ उस घर आवेगी, मेरी माँ उस घर आवेगी, ए जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। ये देख, माता रानी ड्रेस पहर री थी, मुकुट ला री थी, सारी दुनिया माथा टेकै थी, मूधे पड़ पड़ माथा टेकै थी, ड्रेस पहर री थी वा जाते। अर जब या सो के उठेगी ना सवेरे, फिर इसकी माँ मन मन से, "ए छोरी, डोबरियां की ईंट मार लेनी, जूठे पड़े।" ऐसा ना करें। 24 घंटे, 12 महीने छोरियां की कदर करनी है। कदे आड़ै जागरण जागरण में श्रद्धा दिखाओ, कोई फायदा नहीं होगा। अंदर से, आत्मा से हमारे भीतर कदर होनी चाहिए बेटियां की, जब जाकर के हिंदुस्तान के अंदर न्यू होगा, हाँ भाई, माता के भगत हैं। अर ना तो बेबे, वाहे बात फेर आएगी, चित्र चित्र की पूजा करने से कुछ नहीं होगा, चरित्र की पूजा करनी पड़ेगी। आओ, मीठी मीठी ताली बजा के मेरे गेल कहणा क्या? ये जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। मेरी माँ उस घर आवेगी। मेरी माँ उस घर आवेगी। हो लाडो का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जो बेटी तै नाक चढ़ाते, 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 के फायदा राखे नवराते, के फायदा राखे नवराते, के फायदा राखे नवराते, के फायदा राखे नवराते। ए बेटी की जड़ै सुहाण, मेरी माँ उस घर आवेगी। हो लाडो का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। ये कन्या माँ का रूप बतावे, कन्या माँ का रूप बतावे, ये कन्या माँ का रूप बतावे, कन्या माँ का रूप बतावे। कल आठम थी, मैं तो सो गया, पाछै तै मेरी घरआली ने कढ़ाई ला दी, छोरी जमाई होगी, बालक भी देखे थे, दो छोरे छोरे मेरे छोटे छोटे, तीसरी में पढ़े हैं। मैं सुत्या उठ्या, मेरा बड़ला छोरा न्यू बोल्या, "पापा।" माँ के? न्यू बोल्या, "पापा, मैं तो छोरी होणा था।" माँ क्यां तै? न्यू बोल्या, "आज तो छोरियां की मौज हो रही है।" माँ क्यां तै? न्यू बोल्या, "पीसे भी लेगी, हलवा भी खाएगी।" मखा, बेटे, कन्या का मान सम्मान करणा जरूरी हो है। मखा, न्यू नी कहा करदे, तू भी कन्या वर्गा हूँ तो कोई बात नहीं। पर माँ, चलो, तेरे मन में भाव तो आया कम से कम उनके प्रति। बच्चे जो देखते हैं वही सीखते हैं। घरां इसे इसे काम करते रहा करो, कन्या जमा दी, गऊ ते बालकां का हाथ चारा गिरवा दिया, इसे इसे काम बच्चों के हाथों से करवाओगे तो बच्चे सीखते हैं इन चीजों से। जरूरी होता घर के अंदर ये माहौल में। क्या? ये कन्या माँ का रूप बतावे, कन्या माँ का रूप बतावे, जो लाडो के लाड लडावे, जो लाडो के लाड लडावे, ये जो लाडो के लाड लडावे, जो लाडो के लाड लडावे, वे नर हो सै बड़े महान, मेरी माँ उस घर आवेगी। हो लाडो का मान, मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान, मेरी माँ उस घर आवेगी। देखे, मैं जिस माँ ने जाम्या हूँ, आज वा धरती पर कोई ना बेबे, 9 साल हो गए मेरी माँ ने गुजरी ने। 1 फरवरी 2016 ने गई थी, पर आज भी मैं छाती ठोक के न्यू कहूँ हूँ, मैं किसे मामूली औरत ने नहीं जाम्या, मैं देवी ने जाम रख्या। क्यों? मेरे सात बेबे हैं माँ जाई, और हम दो भाई हैं। मेरा बड़ा भाई गाम में रहे, मैं जींद शहर में रहूँ। उन पुराने टेमां में जब मेरी माँ गर्भवती हुआ करती ना, गाम की लुगाई न्यू कहा करती, "ए अंगूरी, तेरे बरगी बोली लुगाई नहीं देखी। क्यों? आए थारा खाण नै दाणे भी कोनी, इतनी गरीबी, तन्नै इतनी लिंगरी जाम जाम गेर दी, आए कौन इन्हें पालेगा, कौन पढ़ावेगा, कौन इनका ब्याह करेगा? ए बोली, एक आधी नै मरवा दे कूख में। मेरी माँ अनपढ़ थी, पर एक संस्कारी औरत थी, न्यू कह दी, जुबान संभाल के बात करिए, तेरा आगे का खावैं मेरी छोरी। मेरी माँ संस्कारी औरत थी, एक भी बेटी को कूख में नहीं मरवाया। आज सात भाण और दो भाई, जितना लाड, जितना प्यार, जितनी मौज हम कर रहे हैं ना, धरती पर किसी की इतनी मौज पाओगे ना। एक बार मेरी माँ खातर जोरदार ताड़ी बजा दे, उस रूम में बैठी देखती होगी। लेकिन आजकल के हो रहा, देवी का नाम पर भोसले हो रहे हैं खामखा के। किसी का दो छोरी हो, तीसरा और बालक पेट में हो, डॉक्टर के ले जाएंगे बहू नै धोखा तै, उड़ै जाके न्यू कहेंगे, हाँ जी देखियो छोरा सै छोरी पेट में, बेरा लाग जा आजकल। अर जे डॉक्टर न्यू कह दे ना पेट में छोरी है, माथा पकड़ के बैठ जा रहा सारा कुणबा। न्यू कहेंगे के काटांगे, पहले दो सैं, काट दे भीतरी रांद, रुपये दे के उस कन्या नै गर्भ में कत्ल करवा देंगे। बेबे सुणो, थारा मुंह पे कहूं सूं बेबे, आगे पीछे नहीं करदा मैं। जो मेरी बहन बेटी को गर्भ में कत्ल करवाती है, मेरी नजर में वो माँ नहीं है, वो राक्षसनी है, वो दुष्टनी है, कुलच्छनी है वो। आए तम भी तो थारी माँ नै जामी होगी, जे वा कटवा देंदी थारी रांद, तम के दुनिया देखो और कितना बड़ा पाप है। और वो डॉक्टर नहीं है, वो कसाई है जो इतना घटिया कर्म करता है। सबको जो भगवान ने अंश भीतर भेजा है ना, उसको दुनियादारी देखने का अधिकार है। हम कौन है खत्म करने वाले? और सुनो, बेटियां की हत्या करने वालों, तुम्हें कोई अधिकार नहीं देवी का जागरण करने का। खामखा की बकवासबाजी करने की कोई जरूरत नहीं है। देवी तो जब राजी होगी जब बेटियां का मान सम्मान होगा। इसे इसे दुष्ट भी माता रानी के नौरते राखें। अपणा आली छोरी तो कूख में मरवा दी, पड़ोसियों की छोरी के पैर धोंदा फिरै है, दिए रामधन बरगा भूरा छोरा, रूखां का लागे है, तेरे कर्म तो कोनी। कर्म अच्छे करो, छोरा भी होगा, छोरी भी हो, सारे काम होंगे। मेरे भाइयों और मेरी बहनों, आज पल्ले गांठ ला के जाइयो, जिंदगी के अंदर कदे भी यो गंदा काम ना करियो कि किसी बेटी के ऊपर अत्याचार ना करियो, ना तो जणी हुई बेटी और ना अणजाई बेटी। कभी भी बेटी का तिरस्कार, अपमान मत करना, ना तो सारी दुनिया जीत के भी हार जाओगे। चलते आड़े कीड़े चलते दिखाऊंगा, क्योंकि जैसी करनी वैसी भरनी। माता रूस गी ना, समझ में नहीं आओगी, सारा सौदा उल्टा पलटा घेर देगी। क्या लिखा नंबर 3 पर? जित कोख बीच बेटी मारी जा, कोख बीच बेटी मारी जा। जित कोख बीच बेटी मारी जा, कोख बीच बेटी मारी जा। उड़ै धर्म बाजी हारी जा, उड़ै धर्म बाजी हारी जा। उड़ै धर्म बाजी हारी जा, उड़ै धर्म बाजी हारी जा। ए जित होए धर्म का ध्यान मेरी माँ उस घर आवेगी। हो लाडो का मान मेरी माँ उस घर आवेगी। जिस घर हो बेटी का मान मेरी माँ उस घर आवेगी। आ दुश्मन हंस ले। अरे रामधन लिखिए बात काम की, रामधन लिखिए बात काम की। रामधन लिखिए बात काम की, रामधन लिखिए बात काम की। दया रहेगी सदा राम की, दया रहेगी सदा राम की। दया रहेगी सदा राम की, दया रहेगी सदा राम की। मैं गुरु ओम प्रकाश चौहान मेरी माँ उस घर आवेगी। हो लाडो का मान मेरी माँ उस घर आवेगी। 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 जयकारा है मेरी लाटां वाली का, बोल सांचे दरबार की जय हो। ए माई मेरी सच्चियां ते ऊंचियां जोतां वाली।